अब जान जा कि तोहरा पर बिना एको पल रहे के मन नहीं के करत। सचो कहताड़ा। हमसे बियाह कल कैसे कली मनावे के पड़ी सबके ना। तब सबके ठिका ले बानी हम। हमेशा उल्टे बोलत रहेला। ना करबू ना तो देख हम लेके भाग जाएम तो क्या क्यों कुछ कह नहीं पाई हमार। तोहर बाप के डर नहीं के हमरा ई जान ला तू। हम तोहरे बिना ना रह पाएम त ना रह पाएम। तो हम कहाँ रह पाए? हम कहते नहीं कि हम रह पाए। तो का लोग के मुंह देखा तड़को लोग का कहीं कैसे का करे के बाटे। एक बार बाबूजी से आके हाथ मांग लेता तो का दिक्कत रहा? हां तो बाबूजी कहीं के आवा ले जा हमारे बेटी के हाथ ना बियाह करके ले जा इतना आसानी समझा तड़ तू। हां तो तोरे से लफंगा के अपन बेटी दी कहनी कि कुछ नौकरी कला कोनो काम धाम करत उ त मन लागेला ना। तो जोन मन लागेला तौने करे दाना कली आवा अरे ई का मन तारा नहीं खेलौ क मुड़िया लौकी तब न पता चली कि माने के बैठल बेटा हम जानी कि भूत ह डंडा ले कल बार बता सांप मारेला भूत लौकता नहीं के असल सांपों से बढ़ के बारे से तोनी के हम वजह से कबे से ही जानता नहीं कि भूत ह आ तू लड़का में जे बैठल जरूरी बाटे देखला फुलवारी बैठल लोग आवेला घूमत घामत लाज शरम मन एकदम घोर के पी गइल बाड़ लो कहीं तू चैन से बैठे नहीं देला जाता नहीं बैठा तू ही। हम काहे के बैठी हमरा लगे बाटे जे हम बैठी फिर बा हमर बैठे वाला बाड़ा तू एकदम उहे उहे का बाड़ा साला हमरा उम्र में रहते साला त बने का कहीं साला हमरो एगो रही त कत्ता सही में बैठती साला कुकुर कहीं के अरे चला रे बा गड़िया हिलत का है बड़ी माई आदमी लगते नहीं थे गाड़ी का हिलत अच्छा हाथ लौकल बा ए हाई कपड़ा ऐसे काहे बाहर रखले बाड़े मर्दे के लेकर चल जाई तब अरे माईरा रे हसला एजे तू का करताड़ो त तू का करत रहे जी हम त अपने काम से आइल बनी जा ये काम बा ये काम करता तू सारे ओरे से देखनी हां कि हई गड़िया ऐसा ही हिलत त हमरा बुझाइला कि भूत उत बा कारे डरे आवत ना रहनी हई कपड़वा देख के आई नहीं कि कोन लेकर चल जाई तब मन चैन से ना रह देब हमके चैन से त हमरा आई देतनी जहां जाता नहीं वही से तू आ जाताड़ो त गाड़ी में कपड़ा पहन के बैठल जाला कि बिना पहनले बैठल जाला ले चला कुकुर का एक रात बात थी कमला के बेटी है रे बाबूजी का नाम है चल रे चल बाबूजी का नाम है ओसे का करे बताओ के का करे के बस सारे कतई बैठ जाता लो सारे कुकुर कहीं का साला बाप रे बाप। हेलो लव यू जान। हाँ सुनो ना जहाँ जहाँ जाता लेकिन ओइजा बुढ़वा आ जाता प्लान था हमारा खतरनाक रहा लेकिन का करबो अब ऐसा जगह पहुँच जाता बुढ़वा। लेकिन सुनो ना एक और प्लान बनल बानी ओइजा बुढ़वा के आत्मा ना पहुँच पाई। हाँ तो सांझे के 6 बजे ओके ओके भाई लव यू ला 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 ये बाथरूम में मिला तो के असली प्यार के मजा बाथरूम में बा एमे बुढ़वा त मोर नहीं आई तो मोन एकदम बस साथ अटे तो बात के छोड़ और अपने प्यार के खुशबू में हवा खो जाए चले अच्छा केहू गइल बा अच्छा इंतजार करत तले ले खिली खैनियो खा ले तनी अरे बुझाता नु इसला कोनो जाके वही में सूत गइल बा अच्छा जगावे के पड़ी ना तो दिक्कत से बाटे हेलो तनी जल्दी रहे तनी जल्दी रहे तेजी कैले बा ये तो बुढ़वा के आवाज हो
हाँ इस साला जहाँ जाता नहीं वही जा जाता। अब का होई? यही में लुकाइल रहो, देखा कब ले जा खड़ा रहता। अब तो पकड़ा जाए तो फिर पकड़ाई जाए फिर आना। हाँ और लोग बा प्रणाम। प्रणाम प्रणाम। साला प्रणाम का प्रणाम। चल जय भगवान, चल भगवान तनी अरे माई ओ माई, माई बाप, अरे साला लेडीज जेंट्स से के में बका आए आउट के उन्हें खेलू ना। अरे बाप ओ बाप, कौनो लागल रहा देख के तो सटक गइल। अब तब तो पता न केने गई तो माटी हो गई साला। इला भेड़िया वाला साला जन बारे सन उठला पेट के बीमारी करवा दी है से में कहाँ घुसे के जगह बा बतावा। इस साला एक आदमी के जगह दू आदमी घुसल बा। हे भगवान हे बात चला खेते और चलते ये बुढ़वा ना हमन के प्यार के दुश्मन बन गइल बाटे। तो बहुत ज्यादा का करे मन तो करला के बको का करी थी बुढ़वा के। हमरा लगे उपाय बा। उपाय? हाँ का? ये उपाय वाला कार तू ही कह सकेलू। हम को सके ना? हाँ का बताओ। समझ में आइल? कल हमने के डन कर दिया। चल के चला। खरी 25 किलो आ कुटी ई गैया खाली खाती है माल। हेलो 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 जानू। अरे माई हमरा के कलो का और नहीं तक। अरे माई हम सपना नहीं खिन देखत ना हकीकत है, चीटी काट के देखी दुखाता। अरे माई हम अपनों के काट के देखत नहीं। अरे माई तू साचो के हऊ जानू कहलू ह? हाँ हाँ जानू। हाँ जानू अजान तरू माने हम तो माने बुझाता कि माने हमरा का हो गइल। काहे का भाई? हमरा तू जानू कहते तू तो जानू तो हम शुरू से कहती पर का करी हऊ बनरा बना पीछे पड़ल बा। अरे साला उ कुकुर ह साला ओकरा चक्कर मत हम ओकर मुंह देखत नहीं नु की देखल चाहेला? बे हमरा त आग लाग जाता साला तो हमरो लग जाला। तो तू फिर काहे मिललू ओकरा से? तब ओकरे सामने का करी? ओकरे सामने नहीं वक्त लगे आ सकेनी। हमरा देखा हमरा लगे जौन बाटे 25 बीघा खेत बाटे हैं उ खवारी बाटे बांसवारी बाटे। हमरा लगे 8 गो गाय भैंस कुल बा। एगो कोना खाली तारा पर खाली दे देवनु तो राजा हो जेबू। ओ साला बड़े रखे लगे का बाटे तो लिख दी ना 2-4 कट्ठा हमरे नामे। तो हमरा पर ध्यान देबू तब नु। एकदम ध्यान दे। काली 11 बजे आए काली 11 बजे कहीं मिलल जाओ। हाँ हाँ वही वही बसवड़िया के पीछे बा। ओकरा पीछे जौन हो बाटे हाँ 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 सही सही। सुन ना तो कल कब बजे? 11 बजे। कान में ने आओ के सुनत होई क्यों दिखाई तो नहीं देते? 11 बजे। हाँ 11 बजे ठीक ठीक। हम आए बे। हाँ ठीक हम इंतजार करब जाओ। अरे जान सपना नहीं देखत रही। अरे साला सचा हुए भगवान ऊपर पड़ो साल है 25 किलो है 20 किलो भाग साला। हे भगवान जातनी एकदम फर्स्ट क्लास रेडी हो के काल के तैयारी में। भगवान भगवान बहुत नहीं बूढ़ऊ के कि माटी लिया दो चूल्हा बना दो कि हम सब धान उसीन दी हैं मगर बूढ़ऊ के तो कान में एकदम लागत कि ठेपी धूस ले भाई सुनते नहीं खन हाथ ना लकड़ी बा सब सध जाई। गोला तन चाची खुश रहे बबुआ। का कैसे आइल हो? काल चल का कुल करता रही हो? अरे का कहिए बबुआ घर में के सब सामान बिखरल बड़ुए। हाँ, दिखता। बूढ़ऊ तो कुछ नहीं खन सुनत दिन भर का दिन कहाँ गलिए में बिलात रहत रे। एगो बात सुनलू ह? ना ये बबुआ का है चाचा के रहन हमके कुछ ठीक नहीं खेलागत। का कहत रह? हाउ गौवा के प्रियो भी है। हाँ वही के चक्कर चलते इनकर। वही
वही के पीछे कई दिन से बना कर हम अपनी आंखी से ना देख लेते तो हम विश्वास ना करते। हाँ प्रियवा के संगे हाँ हे बुढ़ऊ हाँ हो अहिए आ तक नहीं के विश्वास ना तो कल 11 बजे वही के घरवा के पीछेवा तू चल जइह कल 11 बजे। ना ए बबुआ हमारा तहरा पर विश्वास बा। ई बुढ़वा एकदम कुकुर हो गइल बा। ई ना सुधरी अरे हम तो बबुआ जाना तो खाली अपन लइकन के मुंह देख के बुढ़वा के संगे जिंदगी गुजारत तनी ना तो हम का कही। अरे हमारा बहुत बड़ बड़ अरमान रहे। ठीक है चाची तुम चल तनी कल 11 बजे ओकर घर के पीछेवा। ठीक बा प्रणाम चाची। जा ई बुढ़वा हम अपन जिंदगी है जा काटो तनी गुजारा तनी आ ई बुढ़ाऊ जाके आ लइकिन संगे अपन रंगरेली मनावतन लागत कि हमरो ओकरा संगे भागही के पड़ी। इनकर हम बहुत देखत तनी हम इनका के ना बुखार छोड़े नहीं तो कहियन का कहत रहे। हाँ भी भगवान 11 तो बज गई पता ना अभी ले कहाँ बिया लौकत नहीं के कहीं। अच्छा मान ली रास्ते बेरा है कोई न आवते हुई अरे बड़ा बच बचा के आओ हो बनारस से बच के आवे भाई ये सार के मुंह देख ले बंदर राम के तो मन करे लेकिन लपड़ से मार दी फैट से लेकिन जाए दो अब कोनो दिक्कत नहीं खे आवती हमरा लगे आ गई भी अब उनका सारे के बुझाई मेरे सपनों की रानी कब आएगी। अरे वो बड़ा टाइम से आ गइल बानी टाइम से तहरे देर हो गई हाँ हमरा ही बुझाइल है कि हो बानरा के चक्कर में तो कहीं ना चल गई। हाँ ये से तो बच बचा के आवतन केहू देखे ना ओ हरामजादा के तो हम मुंह ना देखे के चाहिए। काहे ओकर नाम लेतन ओकर नाम छोड़ ओकर नाम छोड़ जतरा खराब हो जाए। तब का हाँ। लिखता हूँ खत खून से वाह स्याही ना समझना वाह है रहता हूँ तेरे याद में हाँ जिंदा ना समझना जिंदा ना समझना हम ओकर बाद वाला ना आवेला हमरो ना वाला छोड़ी सब बात और सब कही सब ठीक बा तू जे बारू नु हमरा तो मन बुझा कि माने खुशी के बाढ़ आ गइल हमरा जीवन में खुशी के बाढ़ गंगा जी में बाढ़ ना आवेला देरी कोने बात के बा आई अरे माय क्या के की अरे भैया अरे का होखत हिया ना ए कहाँ कुछ होता हम तो खाली इनका कहानी है कि पढ़े लिखे पर ध्यान दो। हाँ तोरे राड़ी हई तोरा आव केहू ना मिलल हमारे भतार मिलल ह। अरे हमरा काहे दोस्त तलू तुम्हारी भतार हमरा के 5000 रुपया दिला मिले खाती आई अपने भतार के संभार जा हम का 5000 डाल बनिया झूठ बोल के गलिया तू झूठ बोलती है किरिया खा जाता है किरिया हमार किरिया अरे मैं तू आज तक बुढ़ाऊ हमरा के 2 रुपया नहीं खो देले हम एक पता बिंदी लियन परसों 5 रुपया देले रही कि ना ईमान से बोली है 5 रुपया ईमान से हमरा के तू 5 रुपया देले रह हम तो हर मेहरारू होई हम प्राइवेट माल लिया बता 5000 में तो ओकर नाम प्राइवेट था तो घर चल हम तो चलो अरे बाप